गजब के टेस्ट बानू भैया। ऐसा टेस्ट चाय तो हम अभी तक पियल ही ना रही अपना जीवन में, पहला बार पियतनी। बताई है तना बढ़िया बाबा के ढाबा पर चाय नाश्ता सब मिलता। आई तो एक बार खा के जाई आ कम से कम ना चाय पी के जाएंगे। जैसे चाय के जवाबा से मिलावत नहीं। बताई है तना बढ़िया खाना जौन की 80 रुपये में हैजा मिलता आ लोग 800 रुपया दे के एसी में खाए जाला लोग। बताई बुर्बक कोनो पेड़ पर फरल हैं। आई बाबा से मिलावत नहीं। वहाँ के बाबा एजे बानी रहनी है आरा बक्सर हाईवे से। तो एजे एगो देखनी है कि बाबा के ढाबा बाटे। आई देखावत नहीं है हम बाबा के ढाबा कितना बढ़िया बा जौन फेमस हटे आरा बक्सर के। खाना चाय नाश्ता सब मिलेला, इतना बढ़िया मिलेला कि एक बार जाई तो एजे आके पहले खाना टेस्ट करी, चाय पी, ओकरा बाद एह रूट से केनियो जाई। बहुत अच्छा लगेला। यहाँ के बाबा के ढाबा के जो मालिक बानी बाबा जी, वहाँ के व्यवहार इतना बढ़िया लगेला कि कुछ कहे लायक ना। आई मिलावत नहीं बाबा के ढाबा देखी है ये हटे बाबा के ढाबा जौन की आरा बक्सर 4 लेन पर बाटे। हम एहिजा से जात रहनी है बिहिया रिपोर्टिंग करे तो देखनी है कि चलो बाबा के ढाबा पर कुछ खा पी लिहल जाए तब आगे बढ़ल जाई। चली आई बाबा से मिलावत नहीं। बताई है इतना बढ़िया खाना जौन की 80 रुपये में हैजा मिलता आ लोग 800 रुपया दे के एसी में खाए जाला लोग। बताई बुर्बक कोनो पेड़ पर फरल हैं। आई बाबा से मिलावत नहीं। वहाँ के बाबा एजे बानी। सबसे पहले रहुआ के नमस्कार बाबा। एजा का मिलेला दर्शक के तनी बताई। एजा सब कुछ मिलेला, मटर पनीर, साहिल पनीर, माने जौन जे कही ऑर्डर दी तो ये सब बा। माने वेज और नॉन वेज दोनों मिलेला। माने वेज नॉन वेज माने जैसे कि मुर्गा मछली सावन भर ना मिली। हाँ। सावन के बाद मिली। सावन के बाद मिलेला। हाँ। प्राइस का बा मतलब के रेट का रखले बनी? रेट ये लोग बताई बताओ हो रेट का बा। 160 रुपये बा, 150 रुपये बा। 160 रुपया में का बा? मुर्गा बा, रोटी बा, चावल बा, जौन खाए के बा तौन बा। माने के उतने खाए के बा, बान्हल बा के अनलिमिटेड बाटे? ना, अनलिमिटेड बाटे। माने कतनो खा सकत? हाँ कतनो खा सकत नहीं। तो एजा का कुछ विशेषता बताई। ये का विशेषता जौन बा तौन तो लौकते बाटे। जे आई से सोझा देखी खाई तबे न ओकरा बुझाई। हम सुननी है कि एजा खाना बहुत बढ़िया लगेला। खाना एजा बढ़िया मिलेला। खाहू वाला जे गाड़ी वाला बा जे आवता वो खा के पसंद होके जाता। जे आवेला जे खुश होके जाला। जैसे बताई है तना बढ़िया माने हे हाईवे पर आरा बक्सर हाईवे पर हाथना बढ़िया खाना मिलता। लोग एजा से भाग जाता आरा बिहिया खाए खातिर। बताई और देखिए एजा ट्रको लागली सो खूब। इतना के कुछ कहे लायक ना। अब आदमी कहल कि ना चलो आरा खाए तो है बक्सर खाए चलो है बिहिया चल जाला लोग। हाई बाबा के ढाबा है इतना बढ़िया बा, सस्ता खाना स्वादिष्ट खाना, तब आदमी चल जाला होने खाए। बढ़िया खाना छोड़ के आ खराब खाना 5 दिन के फ्रिज में धैले रहलन सो। जइहन लोग आ खइहन लोग कहिहन लोग के बहुत बढ़िया खाना खा के आवत हनी। बताओ 5-5 दिन 10-10 दिन के फ्रिज में खाना रखल आ उहे खा के आई लोग। एक दिन ग्रेवी बन जाई, एक दिन मसाला बन जाई आ उहे खा के आई लोग। कई लोग 2000 रुपया के खाना खा के। बताई ऐसा ही बुर्बक कोनो पेड़ पे फरल हैं। ऐजा से बढ़िया ताज़ा खाना छोड़ के जाई लोग होने खाए खातिर। के व्यवहार ऐनी है तो वहाँ का चाय पियनी इतना स्वादिष्ट चाय बाटे, टेस्टी बाटे कि कुछ कहे लायक ना। ऐजा आई तो एक बार कम से कम बाबा का ढाबा पर आके खा के जाई। गजब के टेस्ट बानू भैया। ऐसा टेस्ट चाय तो हम अभी तक पियल ही ना रही अपना जीवन में, पहला बार पियतनी। बताई है तना बढ़िया बाबा के ढाबा पर चाय नाश्ता सब मिलता। आई तो एक बार खा के जाई आ कम से कम ना चाय पी के जाएंगे। जैसे चाय के जवाब नहीं खे। चलिए हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और ऐसे ही प्यार दुलार बनैले रखी।